मिट्ठी मिट्ठी डोगरी बोलदे न डोगरे, सोची ते बचारी मुआ बोलदे न डोगरे। जंगा जंदे हस्सियै ते औंदे निं नस्सियै, जालमें गी मारदे न तीर कस्सी कस्सियै। दोस्तो, डोगरी गीता दे इ'नें मिट्ठे बोलें कन्नै कदें आओ साढ़े ग्रां दे अज्ज दे अंक च थुआढ़ा सभनें दा स्वागत ऐ। ते सभनें थमां पैह्ले मेरा प्रवीण शर्मा दा प्यार भरा नमस्कार। दोस्तो, अज्ज दी कड़ी दे बिच केह्ड़े ग्रां दी संस्कृति, केह्ड़े ग्रां दा इतिहास जेह्ड़ा अस थुआढ़े कन्नै सांझ करन लगे आं। आओ दिक्खने आं ओह् केह्ड़ा ग्रां ऐ। ग्रां मेला जिला कठुआ दी हीरानगर तसील दे अंतर्गत औने आह्ला बड़ा गै प्रमुख ग्रां ऐ। इस ग्रां दी मुक्ख पंछान इत्थै बने दे दाता रणपत देव जी हुंदे देवस्थान कन्नै बी जुड़ी दी ऐ। इस ग्रां च मुख्यतः सड़ोत्रा ते बड़कुलिया ब्राह्मण बरादरी दे लोक बसदे न। इंदे कन्नै होर बी हर जाति दे बसनीक रवा'रदे न। इस ग्रां दी कुल आबादी लगभग 4000 दे करीब ऐ, जेह्दे च लगभग 2500 दे करीब मतदाता न। जिला मुख्यालय कठुआ कोला एह् ग्रां लगभग 25 किलोमीटर राश्ट्री राजमार्ग हीरानगर कोला कोई 2.5 किलोमीटर उप्परली बक्खी बसदा ऐ। कंढी क्षेत्र दा ग्रां होने करी इस ग्रां दियां मुक्ख फसलां कनक, मक्क, मांह्, तिल, ज्वार ते बाजरा न। साक्षरता दा स्तर इस ग्रां च लगभग 90 फीसदी ऐ, जेह्दे करी 3 फीसदी इस ग्रां दे लोक सरकारी नौकरी करियै ते बाकी दे खेतीबाड़ी, मजदूरी ते निक्का मुट्टा बपार करियै अपनी जीविका चला करदे न। दोस्तो, अज्ज दी कड़ी दे बिच जिस ग्रां दी संस्कृति, जेह्दा इतिहास अस थुआढ़े कन्नै सांझ करन लगे आं, अस आई पुज्जे आं कठुआ जिले दे अंतर्गत औने आह्ला हीरानगर तसील दा इक बड़ा गै प्रमुख ग्रां मेला। अस दिक्खा करने आं भी इस ग्रां दे बिच दाता रणपत देव दा इक बड़ा बड्डा देवस्थान ऐ। जि'यां तुस जानदे ओ कि दाता रणपत देव बाबा जित्तो आंगर इ'नें बी न्याय खातर अपने आप दा जेह्ड़ा ओह् त्याग कीते दा, इ'नें न्याय दी खातर अपना जेह्ड़ा ऐ ओह् बलिदान दित्ते दा। इत्थै मत्था टेकियै ते फिर ग्रां दी अगली संस्कृति ओह् थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशश करने आं। ओए आ गया देखा माता मेरी, औना मैह्लें दा होई। जदूं आदा जम्मेआ पोजो बी लड़का, ए अक्खीं न दिक्खेआ नाई। साधु ते केह्ड़ा ए रूप बना, ए बिच मैह्लें दे आई। आ बाह्रा खड़ोई दा अक्का मार, ओए अक्ख पोजो गी ओ लाई। ओए अंदर मैह्ले ते पोजो लड़का। ओए अंदर मैह्ले पोजो लड़का। ए जिन ठाकर पूजा लाई, ए लिखियां ओए कुण मोड़ै, ए लिखियां ओए कुण मोड़ै। ए मेरे राम ओए कलम बगाए, ए लिखियां ओए सो मोड़ै। दोस्तो, एह् जेह्ड़ी अस कारक सुना करदे हे दाता रणपत देव दी, और बिच अस दिक्खा करदे हे साक्षात जेह्ड़ी दाता देव चौकी देआ करदे हे। ग्रां मेले दे बिच एह् स्थान इंदा दाता रणपत देव दा बने दा। साढ़े कन्नै नाथ होर बैठे दे न, जेह्ड़े गाथा गा करदे हे दाता रणपत देव दी। उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। खास करियै थोह्ड़े जेह् शब्दें च दाता रणपत देव दी केह् गाथा ऐ, ओह् थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशश करने आं। नाथ जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा पैह्लें? मेरा नांऽ जनाब गिरधारी लाल ऐ। नाथ जी, दाता रणपत देव, हां जी। जि'यां आखदे न भई सढोतरा वंश दे, हां जी। इ'यै बड़के न, हां जी। ते इं'दे कन्नै गै अग्गें वंश चले दा। हां जी। और न्याय दी खातर इ'नें अपने आप गी कुर्बान कीते दा। हां जी। कि'यां सढोतरें दा इत्थै आगमन होआ? हां जी। ते केह् इं'दी थोह्ड़ी जेही क्हानी जेह्ड़ी साढ़े दर्शकें लेई थोह्ड़े शब्दें च तुस दसगे? चाड़क जातरी जेह्ड़ी ऐ, इं'दा पैह्ला मुंड हा चाड़कें दा बाह्वै, दूआ मुंड इं'दा आया सुंजवां। ते उं'दी खिंड होई, अट्ठ भ्राऽ हे, अट्ठ जातियां होइयां, जिं'दे च इक जाति जेह्ड़ी ही उसदी बंड होई। बीरपुर ते दराला जेह्ड़ा पेआ, ते उं'दा पंडत परोह्त कोई ना हा। उ'नें जिला कांगड़े दे बिच इक बड़ा विद्वान हा पंडत, उसी सद्देआ, उसदा नांऽ काका हा। काके दा नांऽ गग्गा जी होए, गग्गे दे अग्गें उग्गरदेव जी होए। उग्गरदेव दे दो लड़के होए, बावा लद्दा ते निद्धा। बावा निद्धा जी जेह्ड़े ओह् मानसर जाई बैठे। इक शाखा सढोतरा खानदान दी मानसर चलदी ऐ। दूई बावा लद्दा जी जेह्ड़े होए न, बावे लद्दे ने दो शादियां कीती दियां। पैह्ली शादी घर नादे ने कीती, जिस च अंगल मंगल छज्जू मैंह्गा चार लड़के होए। दूई शादी घर मगोतने मुतले ने नगरोटा उत्तर मैह्नी दे कोल, उसदे बिच्चा दाता रणपत जी होए, जिं'दी जन्म कथा में तुसें हून थोह्ड़ी जेही सनाई। तो एह् चाड़कें दे गुरु परोह्त बी आए, पंच बी आए, सरपंच बी आए। ते झगड़ा जमीन पर हा इं'दा, ते जमीन दे झगड़े दे उप्पर गै इ'नें पूरा न्यांऽ कड्ढेआ, सच्च धर्म दे उप्पर न्यांऽ करी दित्ता, अद्धो अद्ध करी दित्ता। तो जेह्ड़े जोरा आह्ले हे, थोह्ड़े नेहे चांह्दे इस चीज गी, उ'नें इस पर बर्दाश्त निं कीता, इ'नें जमीन दा गैर देई दित्ता। जी। गैर देने दे बाद जिसलै इ'नें आबाद कीता जमीन गी, ते ओह् बी उ'नेंगी गल्ल पची ओकड़ी। उस गल्ल नेईं पचने कारण उ'नें इ'नेंगी मारने दी साजिश कीती ते इं'दे मसेरे भ्राएं गी लोभ लालच देइयै, ते जिस रोज इं'दे पिता दी चार बरसी ही, उस रोज इ'नेंगी शहीद करी दित्ता। दाता देव दे कन्नै इं'दी माता ओह् दुक्खें सती होई गेई, इं'दे घर आह्ली 12 साल बाद सती होई। तो घोड़ा और कुत्ता जेह्ड़े हे, ते इं'दी माता एह् खूह् दे उप्पर सती होई, खूह् दे उप्पर बी पवित्र स्थान बी उप्पर अज्ज बने। जी। तो दाते दा तलाऽ जेह्ड़ा बनेआ, ओह् बनेआ उसलै कि इं'दे जेह्ड़े साढ़े खानदान बाबा अब्दो जी होए, उ'नें इं'दा पिंडदान कीता। तो गेआ जी दे उप्पर जाइयै संकल्प लेआ ते इं'दे खानदान दे नाथ बने। उ'नें गै इस चीज दा कथा उं'दी हुक्म दे कन्नै गै बनाई, जेह्ड़ी अज्ज एह् कथा चलै दी ऐ। उ'नें गै जाइयै उस बांगी दे जि'नें इ'नेंगी शहीद कीते दा हा, उं'दा सफाया होई गेआ। जि'नें जातियें इं'दे नै घात कीता, उं'दे नै अज्ज उं'दा किश निं नाश होई गेदा। जि'नें जातियें दे पिच्छें इ'नें शहीद होए न, उ'नें जातियें अज्ज ओह् चाड़क जाति इत्थै औंदी ऐ, मत्था टेकदी ऐ। मगर एह् ऐ भी ओह् डेरा दाते दा जेह्ड़ा मंदर ऐ, खूह् दे उप्पर बने दा, उत्थै ओह् अज्ज बी मानता दिंदे न। और लक्खें दी तादाद च दुनिया औंदी ऐ, लक्खें दी तादाद च दुनिया जंदी ऐ। अपने मनै च अज्ज बी ओह् परंपरा चलै दी ऐ। एह् गल्ल इसलै 14 पीढ़ियां होई ऐ। राजा जयदेव होआ, कपूर देव दे पुत्तर होए दो, जगदेव ते हरिदेव। ते उस बेल्ले दी एह् कथा चली दी ऐ। इसलै 16 पीढ़ियां होई गेइयां, 14 पीढ़ियां ते होइयां, इसलै दो त्रै पीढ़ियां, 16, 17 पीढ़ियां, 18 होई गेइयां। इसलै कोई 450 साल दी गल्ल होई गेई ऐ। जित्थै जित्थै सढोतरा खानदान चाड़क ऐ, उत्थै दा दाते दा नांऽ जपदे न। बिल्कुल सच्च गला करदे दोस्तो, अस दिक्खा करने भई दाता रणपत देव दे वंशज सढोतरा खानदान दे लोक जित्थै बी रौंह्दे होन, उत्थै गै ओह् उं'दा स्थान बनांदे न, उं'दी पूजा अर्चना करदे न, उं'दी मान्यता करदे न और दाता देव साक्षात उं'दे बिच्चा इक जेह्ड़ा अपना चेला चुनियै ते उ'नेंगी चौकी रूप दे बिच लोकें गी दर्शन दिंदे न। अज्ज ग्राम मेला च अस जेह्ड़ी संस्कृति थुआढ़े कन्नै सांझी करा करने आं, साक्षात दाता रणपत देव गी इत्थै चौकी करदे होई अस दिक्खा करदे हे। बड़े लोकें दी आस्था जुड़ी दी ऐ, बड़े लोकें दा जेह्ड़ा एह् न्याऽ अज्ज बी करा करदे न। अज्ज घर बैठे दे तुस कोई मन्नत मंगदे ओ, दाता देव थुआढ़ी मन्नत पूरी करदे न। अज्ज आखदे न भई जिंदी मते चिरा दी कोख हरी निं होंदी, खाल्ली दाते दे दरबार च आइयै झोली फल पौना, उंदियां कोखां हरियां होआ करदियां। केईं लोकें दे जेह्ड़े रोगी न, खास करियै शरीर दा उप्पर कोई रोग होंदा, मात्र दाते दे तलाऽ दा उप्पर शनान मात्र कन्नै उं'दे रोग जेह्ड़े मुक्त होआ करदे न। एह् जेह्ड़े देव लोक न, जि'नें देह त्यागी दी न्याय दी खातर अपने आप गी कुर्बान कीते दा, अज्ज ओह् जेह्ड़े न सब तों बड्डे देव स्थान। भगवान गी पाना शायद कलयुग दे बिच मुश्किल ऐ, पर इन कुलदेव जेह्ड़े न, कुलदेवता न, उ'नेंगी पूजने कन्नै मता सारा अस दिक्खने आं भई सानूं उं'दा प्रभाव, उं'दा फल मिलदा ऐ। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा ग्राम मेले दा। दोस्तो, हून ग्रां दी होर सैर करने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशश करने आं। दोस्तो, ग्रां मेला दे चिर होई गेआ एह् जेह्ड़ा ग्रां बस्से दे, और एह्दा नांऽ मेला कि'यां पेआ, एह् कोई जानकारी है तुसें? एह् इ'यां सुनने सनाने च गै, जेह्ड़ी साढ़ी कोई जायदाद अस एह्दे बारे च जानदे निं, लेकिन सनांदे न कि बड़ी देर पैह्लें कदें कोई दो भ्राऽ हे, ओह् आपूं चें बिछड़ी गेदे हे। ठीक। बड़ी देर बाद, कोई 50-60 साल दे बाद ओह् कट्ठे होए इस जगह दे उप्पर। ते इत्थें ओह् इं'दा मेल होआ ना जेल्लै, जी। तां उ'नें इक ने दूए दी नौजवान जिन्ने बी ग्रां दे लोक जंदे न, बिल्कुल निस्वार्थ भावना कन्नै जंदे न और उत्थै जाइयै कम्म करदे न। साढ़े ग्रां दे जिन्ने बी नौजवान हैन, इं'दे च कम्म करने दी बड़ी भारी क्षमता ऐ। और एह् साढ़ा ग्रां जेह्ड़ा ऐ, एह्दे च भाईचारा दाते दी किरपा कन्नै, तन मन कन्नै और धन कन्नै, पूरी सेवा, पूरी लगन कन्नै उत्थै कम्म करदे न। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ, जि'यां एह् सरपंच साहब सना करदे। लभदा, ओह् बी थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशश करने आं। घरा दे लोकें दी ऐ मिठड़ी जबान, डोगरी भाशा उं'दी ऐ जिंद जान। घरा दे लोकें दी ऐ मिठड़ी जबान, डोगरी भाशा उं'दी ऐ जिंद जान। सारें कोला शैल लग्गै पुरखें दी थां। दोस्तो, ग्रां दे स्कूल दे प्रांगण दे विच ग्रां दे नौनिहाल जेह्ड़े न, कोई खेढ खेढा करदे न। ओह् केह्ड़ी खेढ खेढा करदे न, आओ ओह् बी दिक्खने आं, ओह् बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने आं। दोस्तो, एह् जेह्ड़ी कबड्डी दी खेढ तुसें दिक्खी, ग्रां दे नौनिहाल दी खेढा करदे हे, उस कबड्डी दा जेह्ड़ा संचालन करोआ करदे हे, ओह् इत्थूं दे नौजवान साढ़े कन्नै खड़ोते न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझी करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ कमल शर्मा जी। कमल जी, केह् कम्म धंधा करदे ओ? मेरा अपना स्कूल ऐ, प्राइवेट स्कूल ऐ सर। अपना स्कूल ऐ, हां जी। तां गै अज्ज ग्रां दे बिच बच्चें गी तुस छुट्टी आह्ले दिन ग्रां दी खेढ जेह्ड़ी असली ऐ, परानी, ओह् तुस सांझी करोआ करदे। हां जी, क्योंकि में आपें इक स्पोर्ट्समैन रेह्दा जी। जी। में वालीबाल दा इक प्लेयर रेह्दा अच्छा, जी। यूनिवर्सिटी लेवल तक खेले दा में। जी। मेरे कोल यूनिवर्सिटी तक ओह् ऐ। ते एह् साढ़े ग्रां दा जेह्ड़ा स्पोर्ट्स एंड गेम्स दा जेह्ड़ा जज्बा बच्चें बिच, ओह् बहुत ज्यादा ऐ। जी। साढ़े कोल तिन्न ग्राउंड न बच्चें गी खढाने आस्तै। इक एह् ग्राउंड ऐ, इक एह्दे कन्नै गै बहुत बड्डा ग्राउंड असें हून लेटेस्ट बनाया ऐ। इक साढ़े कोल वालीबाल दा ग्राउंड ऐ, हाई स्कूल ऐ। जी। उस वालीबाल दे ग्राउंड दे बिच साढ़े कोल, इस ग्रां दे बिच 25 जां 30 बच्चे ऐसे न जेह्ड़े नैशनल खेली आए दे न। और ओह्दे बेस पर उ'नें बच्चें काफी अच्छा जाब बी लेन बच्चें। हून अस इक क्रिकेट दी टूर्नामेंट साढ़े ग्रां कराई ऐ, बड़ी अच्छी टूर्नामेंट होई, जेह्ड़ा असें नमां ग्राउंड बनाया ओह्दे बिच। इस करियै गेम्स और स्पोर्ट्स दा काफी अच्छा स्कोप ऐ साढ़े ग्रां जेह्ड़ा। और एह् साढ़े जेह्ड़ी नमीं जनरेशन ऐ, साढ़े सरपंच साहब जि'नें इक बड़ा अच्छा ग्राउंड बनाइयै बच्चें गी दित्ता, जेह्दे कन्नै साढ़ा क्रिकेट दा इक बच्चें च जनून आया ऐ। ते इस करी साढ़ा गेम्स एंड स्पोर्ट्स दा बड़ा अच्छा स्कोप ऐ साढ़े ग्रां। गेम दे कन्नै इक चीज दा फायदा होंदा, आखदे भाई बच्चें दे बिच आपूं बिच्चें भाईचारा बने दा रौंह्दा। और जिस ग्रां दे नौजवान आपूं बिच्चें जुड़े दे न, इक मुट्ठ न, ओह् ग्रां च तरक्की जरूर करदा। हां जी। केह् आखना चांह्दे ओ भाई, इक अस दिक्खा करने भाई किश ग्रां ऐसे न जिंदे बिच बच्चे जेह्ड़े न ओह् आपूं बिच्चें खिंडरे दे न और नशे दी गिरफ्त दे बिच जेह्ड़े जा करदे न ज्यादातर। उस नशे दे दलदल कोला छुटकारा पाने वास्तै क्या एह् जेह्ड़ी खेढां तुस करोआ करदे न, ओह् कम्मकार न? एह् इक बड़ा अच्छा ओह् ऐ, माध्यम ऐ गेम उसी नशे छुड़ाने दा, क्योंकि इक शाम दा मौका ऐसा होंदा जिसलै बच्चा ज्यादा नशे आह्ला दा ध्यान दिंदा। साढ़े बच्चे जेह्ड़े 4 और 5 बजे जिसलै बजदे न ते अपने कम्म काज छड्डियै ग्राउंड च चली जंदे, इं'दा जेह्ड़ा नशे आह्ले पासै जेह्ड़ा ध्यान ऐ ओह् खत्म होई जंदा। जी। कुछ बच्चे वालीबाल खेलन चली जंदे, कुछ बच्चे क्रिकेट खेलन चली जंदे, कुछ बच्चे फुटबाल बगैरा खेलन चली जंदे। इस करी साढ़े ग्रां जेह्ड़ी ऐसी कोई चीज निं ऐ बच्चें दे बिच, आपूं बिच्चें जेह्ड़ी इक फ्रिक्शन होंदी, आपूं बिच्चें बच्चें दे बिच जेह्ड़ा इक टकराव होंदा, ओह् नेईं ऐ। जी दोस्तो, अस दिक्खने भाई ग्रां दे बिच जिसलै बच्चे कसरत आह्लियां खेढां खेढङन, ते उं'दा शरीर बी तंदरुस्त रौंह्दा। शरीर तंदरुस्त रौह्ने कन्नै केईं बच्चे जेह्ड़े पढ़ाई दे बिच अग्गें नेईं जाई सकदे, ओह् कम से कम फौज दे बिच भर्थी होइयै देश दी सेवा करी सकदे न। पर इस ग्रां दे बिच आखदे साक्षरता दा स्तर बी बड़ा अच्छा ऐ। इक होर नौजवान ऐ साढ़े कोल, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं, ओह्दे मन दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझी करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? पमित शर्मा। पमित जी, तुस पढ़दे ओ? हां जी। केह्ड़ी क्लास च? BSc part first. BSc part first च। जि'यां थुआढ़े ग्रां दे बिच पता चलेआ कि बच्चे जेह्ड़े न स्पोर्ट्स आह्ली बक्खी मते सारा रुझान ऐ, क्या तुसें बी कोई खेढ खेढी? हां। केह्ड़ी? क्रिकेट। क्रिकेट। क्रिकेट दे कन्नै कन्नै क्या ग्रां दे बिच इक अस दिक्खने भाई जेह्ड़े बच्चे अच्छे पढ़ा दे होन, अगर उ'नेंगी ग्रां दे कोई मुखिया सम्मानित करन ते ओह्दे कन्नै जेह्ड़ा ग्रां दा रुतबा होर बधदा ऐ। क्या ऐसी प्रथा थुआढ़े ग्रां च कोई? इस फील्ड साढ़े सरपंच साहब इ'नें काफी योगदान दित्ता। इद्धर रिपब्लिक डे होंदी, उत्थै जो बी बच्चा ऐ, कोई 75% कोला अबव मार्क्स स्कोर करै, उ'नेंगी अवार्ड दित्ता जंदा ऐ इं'दी तरफ दा। काफी सारा योगदान ऐ स्टडी फील्ड। दोस्तो, एह् बड़ा अच्छा तरीका ऐ कि जेह्ड़ा नौजवान ग्रां दा ऐ, ओह्दे बिच पढ़ाई आह्ली बक्खी ओह्दा जज्बा जेह्ड़ा बधाने दा, कि ग्रां दे मुखिया जां ग्रां दे जेह्ड़े मोजज इंसान न, उसगी थोह्ड़ा हारी अगर अस दिखचै ते पैसे देइयै उसी सम्मानत कीता जा, उस बच्चे गी दिक्खियै बाकी बच्चें दे बिच जज्बा जरूर पैदा होग कि अस बी उस कंपीटिशन च अग्गें जाचै, एह्दे कोला ज्यादा नंबर लैचै अगले बारी, ओह् जेह्ड़ा प्रशस्ति पत्र जां ओह् मोमेंटो जेह्ड़ा ओह् साढ़े हत्थै च आवै। बड़ी अच्छी पैह्ल जेह्ड़ी सरपंच साहब ने इस ग्रां दे बिच कीती ऐ, नौजवानें गी पढ़ाई आह्ली बक्खी उं'दा रुख जेह्ड़ा ओह् बधाने दा। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा करदा दोस्तो। हून ग्रां दी होर सैर करने आं, मत किश होर लभदा ओह् बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने आं। जि'यां खुरपा, गुडनू, हल, पंजैली, एह् सब चीजां बनाने आह्ले ओह् न लुहार तरखान। इस ग्रां दे बिच इक साढ़े लुहार बैठे दे न, जि'नें हरण भखाए दा ते किश जेह्ड़ा अस दिक्खा ने अस्त्र शस्त्र किसानें दा, ओह् चंडा करदे न। दराती चंडा करदे हे। इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, इं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? रतन चंद, श्री रतन चंद। श्री रतन चंद जी। चंद। रतन जी, हां जी। एह् जेह्ड़ा तुस कम्म धंधा करा करदे, किन्ना चिर होई गेआ तुसें कम्म धंधा? 54 च लगा करन ते 44 दा जन्म। 44 दा जन्म, 10 ब'रें दी उमरी च गै तुसें सिक्खी लेआ कम्म करना? बस बब्बै ने इ'यै दस्सेआ। बब्बै ने? इस्सै चा रुट्टी खाद्धी। इस्सै चा रुट्टी? हां, ते डोगरे ने त्रै बारी पकड़े दा बवां दा। हां जी। ते तूं रंबे चंडियै। जमाने दे बिच लोक जेह्ड़े न, एह् सेपी पर कम्म करदे हे। अज्ज नगद नारायण आह्ले लोक न आई गेदे। हां। क्या अज्ज बी सेपी ऐ? मिगी दिंदे ना, मिगी दिंदे दाने। जी। हां। अपनी जमीन ऐ? जमीन अपनी बड़ी ऐ। जी। वो प्याल मते न। मेरा इक्कै अम्ब ऐ, इन्नी मुट्टी लोथड़ी लग्गी दी। पूरे जित्थै जागत गेदा ऐ, ओह्दा नांऽ ऐ, केह् नांऽ ऐ ओह्दा? ओह् राजपुरे दा केह् आखदे? खजाना। पूरे लोकें गी चार पुआया। एड्डे एड्डे बोरे भरियै लेते थे, आपूं बी चार पाई लेआ। ते बड़ा शुक्र ऐ महा। इक हून एह् ते चलो रेहा, भाईचारा समां होना चाहिदा, पर थुआढ़ा नेईं बनी सकेआ। इक गल्ल थुआढ़े कोला, भाई, जेह्ड़े अज्ज दी पीढ़ी ऐ, हां। ओह् ते एह् जेह्ड़ियां हार्न चंडने पर ओह् राजी निं हैन। जेह्ड़ी हून नमीं पीढ़ी आवा दी, तुसें ते आखे दा भई 10 ब'रे दी उम्र च तुसें हार्न जेह्ड़ा भखाया ते एह् कम्म धंधा कीता। जागत। क्या अज्ज दा परिवार थुआढ़ा इस कम्मा च है? जागत। ठीक बेल्लै 54 च। हां जी। ते फ्ही ओह् इक्कै सुराख हा। ते इक हा जेह्ड़ा साढ़े कन्नों दा, ओह् भिड्डां हियां 20-20 हत्थ उप्पर। जी। भिड्डें दे गब्बै फैर लग्गा, ओह् आखन लगा, "ओह् तूं पास ऐं।" एह् भिड्ड लगा ही मारदा, एह् बोले, "तूं कोई निं।" ते मेरे आह्ला इक्कै सुराख। अ'ऊं गोली अज्ज बी पूरी पूरी लाना 63 आह्ली। बड़ा। बिल्कुल दोस्तो, जेह्ड़े ग्रां दे अस दिक्खने आं भई मेह्नत कश लोक होंदे न, ओह् अपने कम्म धंधे कन्नै खुश होंदे न, अपना कम्म करियै अपना पेट पालदे न, ओह्दे कन्नै गै अपना परिवार जेह्ड़ा ओह् चलांदे न। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा करदा। हून ग्रां दी होर सैर करने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने आं। पर अगली